आइल महामारी बा कोरोना के बीमारी बा बाबा यह पे करी ना विचार ए बाबा आइल महामारी बा कोरोना के बीमारी बा बाबा यह पे करी ना विचार। अरे तोहरो दुआरिया पैसे आई है सब कावरिया लागे खत्म होई संसार। अरे तोहरो दुआरिया पैसे आई है सब कावरिया लागे खत्म होई संसार। अमन अमन कुशीनगर मंथन के समय में तू ही विष पियाला संकट से मुक्ति बाबा जग के तू दी होला मंथन के समय में तू ही विष पियाला संकट से मुक्ति बाबा जग के तू दी होला। ओइसने विष भारी बा काम एकर जारी बा आई कवन लेके अवतार। आज तोहरो दुआरिया पैसे आई है सब कांवरिया लागे खत्म होई संसार। आज तोहरो दुआरिया पैसे आई है सब कांवरिया लागे खत्म होई संसार। अमन अमन कुशीनगर जिनके कइल धइल हो सबके हु जानता एकर दवाई कोई खोज नहीं पावता जिनके कइल धइल हो सब कोई जानता एकर दवाई कोई खोज नहीं पावता। तोहरे प्रयास बा बहुत पराकाश बा रामलाल राजगिरी पकड़ी विचार। आज तोहरो दुआरिया पैसे आई है सब कांवरिया लागे खत्म होई संसार। आज तोहरो दुआरिया पैसे आई है सब कांवरिया लागे खत्म होई संसार। आइल महामारी बा कोरोना के बीमारी बा बाबा यह पे करी ना विचार। आज तोहरो दुआरिया पैसे आई है सब कांवरिया लागे खत्म होई संसार। आज तोहरो दुआरिया पैसे आई है सब कांवरिया लागे खत्म होई संसार। ए बाबा अभी ले बचा।